राम राम सा कैलाश जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप की बात सुणावला सा? आज मैं बात सा धर्मराज जी रे बारे में कहानी सुणावां, जको म्हारा दर्शकां ने घणा घणा राम राम और आपने भी राम राम। हाँ सा, सुणाओ। तो कांई हो सा हरीश जी। हाँ। के धर्मराज जी री कहानी सुणता एक सेठ और सेठाणी। सुणता, हाँ। आगो दी वो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता सा। एकूकी घड़ी लाख लाख री काढे। कोई बात री कमी ही कोय ने। तो सेठां रे के हरीश जी दो लड़का हा। हाँ। जो मोटोड़ो लड़को परणायोड़ो और छोटकिया रो के ठिकाणो करियोड़ो। करियोड़ो। तो अबे आपरे धर्मराज जी री कहानी सुणे तो हरीश जी एक ब्राह्मण रे घर मूं आवती, जको सेठ सेठाणी ने बा कहानी सुणावती। सुणावती। तो सुणावती जण बाने कांई सेठ और सेठाणी जी ने नेम हो। हो। के मोतियां रो भर थाळ और एक सोना रो टक्को, जको कहानी सुणिया पछे ब्राह्मणी ने दे देवती। और सेठ नगर सेठ बाजता, कोई बात री तो कीं कमी ही कोनी। आया गया ने हाथूं उतर देवता, मुंडे उतर देवता कोय ने। पेटे बहुत बढ़िया दिया ही। ही। तो बारे इतनी हरीश जी बहुत ही भगवान री कृपा में सात तरह रा सुख है, जको सात तरह री बाणे सुख हो गियो। और धर्मराज री कहानी रो तो डेली बाने नेम हो, जको बा ब्राह्मणी आवती डेली, एन बा कहानी सुणावती, कहानी सुण, एन बिने मोतियां रा भरियोड़ो थाळ और एक सोना रो टको दे देवता। फिर बाद में वे भोजन करता। करता। तो हरीश जी बा मोटोड़ी बहू आवे, अब वो नैनकियो बच्चो सेठां रे बो ही बड़ो होय गियो। सेठ सेठाणी मन में विचार करियो के मोटोड़ो बेटो पनायोड़ो है, छोटकिया बेटा ने पनाय देवो। तो हरीश जी, बे नगर सेठ, बाने कोई कमी तो ही कोय ने। तो सेठां ने नी तो ठिकाणा वाला आवता, सेठां थाने लड़को है छोटकियो जका ने मैं पनाय दे। तो ए बातां घर में चालती जी कि भाई छोटकिया बच्चा ने पनावणो है। है। एन आपां ने कांई ठा पड़े, आपां हवारे भगवान सोबर पूग जावे, जण आपां हाथूं ब्याव कर लां, देख लां नी, जण भाई आपां खत्म है, वहां तो ही आपां ने मरां तो ही मोक्ष पाय लेवां। तो ए हरीश जी कोई आया जणे ठिकाणा करियोड़ा हा, एन ब्याव कर दियो। ए हरीश जी ब्याव कर दियो, ये दोनों ही आपरे बेटा री बहुवां आराम हूं रेवे और कोई बात री कमी कोई ने। अबे ए रेवे न वा ब्राह्मणी आवे जकी धर्मराज री कहानी सुणावे। सुणावे। कहानी सुणिया बाद में मोतियां भरियोड़ो थाळ, वो खन्ने मेलियोड़ो राखे और एक सोना रो टक्को देवे। बाने दे देवे, एन कहानी सुणिया पछे आपरे बा भोजन कर लेवे। तो यूं करता करता के भाई ओ प्रोग्राम चाले। चाले। तो एक दिन समाजोग री बात है हरीश जी, ए सेठ सेठाणी रे के गांवतरो कोई आय गियो। गांवतरो आयो जणे अड़नु रामी सामी गांवतरे गिया। गांव गिया जण कांई बां सेठाणी जी ने हरीश जी एक नेम हो। हो। घर रे मांयने, चूल्हा रे मांयने बासती है तो नी, वो कदी ये बुझण देता कोई ने। और पलिंडे पाणी कदी भी घड़ो खाली है होण देता कोई ने। वो आने वो नेम हो। हो। अड़नु कांई है सेठ सेठाणी तो गांवतरे गी परान वो चूल्हा रे मांयने बासती, वो भाई हरीश जी बुझ गियो है। ए दोनों ही मन में विचार करियो बिनणिया के सासू जी आए जणा हाका करी। जको आपां पड़ोस में जावां, जको बठूं बासती लेन आय जावां। बा हरीश जी गी है बासती लेवणे, कुर्ची लेन गिवी है पड़ोस में। गिवी। जान कियो ए काकी जी, म्हारे सासू जी तो गांव गियोड़ा न म्हारे सासू जी ने नेम है। है। बासती चूल्हा में बुझण दे कोनी, आ चूल्हा में बासती बुझ गियो। जको थां इण कुर्ची में थोड़ो घाल देवो। आ पड़ोसण हरीश जी मन में विचार करियो रे, आरे घरे कोई बात री कमी कोनी है। देखो आने बिनणी आई जकी बहुत बढ़िया आई। गिवी। जको देखो कितो सासू जी रो मान सम्मान राखे, जको सासू जी डरे। डरे। आ कियो ए बेटा थोड़ी देर हेटी बेवे कनी, जको हथाई करे कनी, थारी सासू तो मोड़ी आई, यूं कांई तू डरे? डरे। कियो म्हारे सासू जी आ जावे तो हबाव खराब है, एन बासती कदे चूल्हा मूं बुझण दियो कोई ने। हरीश जी बा बातां में लगाई दी, मने बैठाण दी। हाँ। बैठाण ने कियो, देख बेटा, थारे सासू सुणे धर्मराज री बात। सुणे। जको ब्राह्मण री बा आवे बाई जकी सुणा धर्मराज री बात न मोतियों भरियोड़ो थाल और एक सोना रो टको रोजाना ले जावे। अब वा रोजाना ले जावे, हवारे काले पिरूं थारे टाबरिया हियोड़ा है। है। ए कांई का, ये तो मान लो मोती दे देई, होना रा टक्का दे देई, जणे सगळा निवड़ जाए। जणे थारे तो लारे कीं रे कोई नी। बा हरीश जी बी बीनणी ने कियो, बिने थोड़ी भाई वा काना में बात आवाज कीवी, एन कीं मने अंग लाग कीवी। कियो आ केवे पड़ोसण जकी बात बिल्कुल राइट है। एन मोतियों भरियोड़ो थाल ने सोना रो टक्को। कियो जणे आ बताओ काकी जी, मैं बने बामणी ने कांई देवां तो ठीक है। देवे। कियो थूं देख, मोतियां री जगह तो गंवां रो तो वो थाल भर देजे, आ कहूँ, एन भाई तांबा रो वो टक्को है जको मैं थाली में रख देजे। ओ उन्ने भेंट कर देजे, जको थारे सासू जी मंगावे जण कह देजे, सासू जी, ओ लो, एन इरू थां कहाणी सुण लेवो। जणे थारे मान लो ये मोतियां रा थाल न सोना रा टक्का देवण री जरूरत है कोई नी। यूं हरीश जी, ए दोनों सेठ और सेठाणी के पाछा गांवतरों आय गया। गांवतरों आया और आराम हूँ के भाई बैठा रिया, हिनान पाड़ो करियो। अब वा बीनणी मोटोड़ी हरीश जी बे ठाव ठीकरा बर्तन बे फोड़े, ए नेनकिया टाबरां ने थापां ठोके, एन बाने चूंटिया भरे टाबरां रे, एन टाबरां ने रोवण। रोवण। और सासू मन में विचार करियो कि ओ इने आया ने इता बरिया है मोटोड़ी ने कदी टाबरां ने कदी ठोकिया नी, कदी ये बर्तन भांडा फोड़िया नी, एन आज कोई इने भरमाई गिवी। कठी गिवी है, आपां तो दोनों जणा गी परा, कठी पड़ोस में गिवी जो कोई लुगायां हिकाय देवी। जणे आ इता बड़बड़ करे, न कदी बड़बड़ करियोड़ा देखिया को नी। ए हरीश जी, सुबह दिन उगो, एन बे सेठाणी जी तो बा धर्मराज री बात सुणता ही जा। हाँ। एन ब्राह्मणां री बाई ने जको कियोड़ो है बाई जी, थां इण टेम रा आवणो न मने कहाणी सुणाई देणी, एन मोतियां भरियोड़ो थाल, सोना रो टको ले जाणो। जण बा तो आवे ज हरीश जी। आवे। अबे वा ब्राह्मणी आन बैठी, एन कियो सा लो, सेठाणी जी बात सुण लो, मने औरूं आगे जाणो कोई ने बात कहूं ने। है। जको आज मारे थोड़ी उतावळ है। है। हरीश जी मोटोड़ी बीनणी कियो ये लाव, बेटा बीनणी, मोतियों थाल भर ला, एन सोना रो टको लेन आ जा। हरीश जी मोतियां रो थाल तो भर लाई कोनी, सोना रो टको लाई कोनी, गऊं रा आखा। एन सोना रो वो हो कोनी टको, तांबा रो टको ला, एन थाली में रख दियो। थाली में रखियो हरीश जी, न बा बीनणी कियो ये बेटा, मोतियों थाल भरणो और ओ सोना रो टको लावणो, ए कांई लान करी आयो? कियो सासू जी, थां तो कांई है, हवारे काले पूरी जाता रहो। रहो। एन मारा है दोनों ही मान लो देवर रा टाबर, मारा टाबर कांई खाई? एन थां मोतियों भरियोड़ो थाल, ए मान लो सोना रा टका देवो, जणे पड़िया नीर तो सगळे ही निट जावे। जको मैं तो आप इणु कहाणी सुणो तो बढ़िया है नी सासू जी, एन थां दूजा केवो तो मैं लावां कोई नी। सासू मन में विचार करियो, जीवड़ा, इने कोई बीनणी काले गांवतरे गिया, जणे कोई भरमाई देवी। ए हरीश जी, धर्मराज री ये कहाणी आपरे सुणी, तो ये मान लो वे लान दिया कोनी बे, अब वो टक्को तांबा रो तो बान देवणो नेम हो कोनी। नहीं हो। ब्राह्मणी ने कियो, भाई मैं हमजाऊं, सुबह छोटकी बीनणी ने कहूं जकी बाकी समझ में मने आय जाय। जण मैं तने थारे मोतियों भर देऊं थाल, सोना रो टको तने भेळो ही देऊं। हरीश जी जाती री वी। आ इने समझाई मोटोड़ी ने, मोटोड़ी छोटकी आपरे देरणी ने कियो, ये थने सुबह केवेला मोतियों थाल भरण और सोना रो टक्का रो। ए थूं ही नट जाजे। आ कियो सा जण थारी न मारी औलाद हीरखी जे, एन सासू तो रोजाना थाल भर परो सोना रो टको ओ पकड़ायो ब्राह्मणी ने। आपां तो आज देवां न कोई काल देवां। और हरीश जी सुबह दिन उगो, एन बा ब्राह्मणी तो हरीश जी आवी कहाणी सुणावण ने, एन बिने भाई नेम ही हो, एन सेठाणी रे जो कियोड़ो। हो। अबे आन बा चौक में बैठी, ए तो आपरे बो हागे ही थाळ गंवां ऊं भरियोड़ो, सोना रो टको, न मांय एक आधी गुळ री डली मेल दी। आ छोटकी बींदणी ने वो बतलाई, सासू जी कियो, ए बेटा, छोटकी बींदणी मोतियों थाळ भर ला, ए सोना रो टको लेन आय जा। आ कियो सासू जी, जेठाणी नी लाई तो मैं ही लावां कोई नी। ए सासू जी, थां तो घर गमाय देवो। ए भाई हरीश जी, सोना रो टको, मोतियां रो थाळ नी लाणो, ए तो आपरे बाण माथे नाराज होय गी। सेठ सेठाणी कियो, अठे रेवणो कीं मतलब है कोई नी। अब अने पनाई दिया, पताई दिया, अब तो भगवान री माळा फेरां, एन राम जी रो नाम लेवां। अठूं निकळ जावां, एन कांकड़ में जावां, जको के तो शरीर ने होम कर दे। शरीर ने होम देवां, एन पछे भाई आपां तो कोई देखने आवां कोई नी। ए हरीश जी रीस में बठूं निकळगा, के भाई आपां ने कोई ना रे चिता खा जाई, ए जण आपां ने तो वैसे ही जाणो ही है, घर में कीं मामलो है, बीनणियां जको खराब आय केवे। अबे कहाणी सुणा, एना मोतियां रा थाळ और सोना रो टका रो नेम है। ए देवे कोनी, नी देवे जण आपां तो घर में रां कोई नी। ए तो दोनों हरीश जी सेठ सेठाणी आपरे बठूं रवाने होय गया। अबे रवाने हिया हरीश जी तो ये जाता जाता आपरे दोनों जणा होळे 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 चाले। बेता बेता कोस 2 कोस हरीश जी आपरी कांकड़ लांघ लेवे। ए कांकड़ लांघ ली हरीश जी, एन आगे जावे एक मोटो नगर हो। हो। बी नगर रो के राजा खत्म होय गियो। अबे राजा खत्म हेगो हरीश जी, जिण बे हगळे ही बे गांव रे मांयने विचार करियो, कियो कोई दूजो राजा बणाय देवो। ए यूं माळा लिया हरीश जी हगळे ही फिरे के कोई बढ़िया आदमी मिल जावे तो अठा रो राजा बणाय देवां। ए सेठ सेठाणी हरीश जी आवे जो बे हगळे ही बे माळा ने नी चारूं दिशा में बे पूरा शहर में लिया फिरे। फिरे। जेड़े सेठ सेठाणी बठे पूग जावे। ए पूगा ना उणियारा देखिया न भाई नगर सेठ हा। हाँ। तो सेठ रा उणियारा कोई छाना रे कोई नी। एक दो जणो कियो रे, ए आदमी लोग लुगाई आवे जिका कीं ढंग रा दिखे। दिखे। आने आपां माळा फेराई ना जको आने राजा बणाय देवां। ए हरीश जी पूगा 5-10 आदमी बाने गिया जको जावतां ही बाने गळा में माळा फेराय देवी। माळा फेराई न सेठ जी कियो रे माळा केणी है? कियो आपने अठा रा राजा बणाई दिया। जको आप चालो, जको राजगद्दी माथे बैठो, मैं थारे तिलक काढ़ देऊं। ए सेठ सेठाणी कियो सा, मैं राजा तो बणाई दिया, बढ़िया है, पण म्हाने एक नेम है। वो नेम राखता हो तो मैं अठा रा राजा बण जावां। नितर मैं आज बणां न कोई काल बणां। कियो सा नेम है जको बताओ। जड़े हरीश जी बा सेठाणी बोली। सेठाणी कियो, आपरे अठे मैं हालां जण मैं एक धर्मराज जी री कहाणी सुणां। सुणा। ब्राह्मणी आवे एन बा कहाणी सुणावे। बा सुणावे जण मोतियों तो एणो भरियोड़ो थाळ, एन एक एणो सोना रो टक्को। तो हरीश जी, ए हगळे ही कियो, राजा साहब रे आगला रे कोई बात री कमी ही कोई नी। तो आप चाल जाओ, आप राजगद्दी माथे बैठो, मैं आ सगळी थाने व्यवस्था कर देऊं। ए हरीश जी बठे गिया जको वाने राजगद्दी माथे सेठ जी ने बैठाड़ दिया, एन राजा बणाई दिया। अब वे सेठ सेठाणी, अब उठे ब्राह्मणां रो घर हो, एक ब्राह्मणी आवे जको धर्मराज री के बठे बात सुणावे। एन मोतियां ऊं भरियोड़ो थाळ, सोना रो टको देवणो चालू कर देवे। चालू करियो हरीश जी। अड़नू म्हारे बीनणियां रे के हरीश जी, बे तो जाता री। अब वा पड़ोसण ही कई जिका रे घरे भाई हरीश जी बहुत कमी आय गेवी। अब विने सुबह लावे तो शाम नी मिले, शाम लावे तो सुबह मिले कोई नी। बीनणियां रे हरीश जी, सेठ जी रे बाने भाई वो घाटा नफा रो काम चालणो सारू हो जावे। ए मान लो मोटोड़ी बीनणी मन में विचार करियो। करियो। सासू न सुसरा ने अठूं काढ़ दिया, न बाने कांई ठा नार है, कुत्ता है, चिता कोई खाय गिया है। जको आपां ने वो पाप लाग गियो। तो आ जान पड़ोसण ने जान कियो, ए पड़ोसण, म्हारे तो सासू सुसरा गिया, जको जठा पछे म्हारे तो घर में हामी पड़ी कोई नी। आ कियो, हामी थारे कांई पड़े, म्हारे ही कोनी हामी पड़ी। और मैं तने आ कड़ी कहणो बाई, एन थू ओ कर दियो, जणे म्हारे तो थारूं ही बत्तो बुरा हाल है। गया। ए तीनों ही हरीश जी विचार करन कियो, आपां ही अठूं हालां जको कमो ने हाल जावां। ए हरीश जी तीनों ही के दोई बे सेठां रे बेटा री बहुवां, एन बा पड़ोसणी सागे भीर हो जावे। ए जावे तो सेठां रे पगां पगां केवे, सेठ सेठाणी गिया, बांरे लारे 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 रवाने हो जावे। ए रवाने हिया न गिया जावे तो हरीश जी बठे वे सेठ जी ने राजा बणाया, बी नगर में बे ढूक गया है। अब वे बारे के कोई आदमी बाने राजा साहब रे काम करे। करे। बाने जान कियो रे, म्हाने अठे काम लगाई लो न मैं ही दो पइया री मजूरी कर। ए कियो सा, म्हारे काम लगावणो तो ऑर्डर कोनी, अठा रो राजा है, वो थाने काम लगावे तो कीं लगा देवे। नितर म्हाणे हाथ में कोई मामलो कोई नहीं है। ए हरीश जी गिवी एन गढ़ रे आगे जान कियो सा, राजा साहब ने केवो, म्हाने आपरे कोई गढ़ में म्हाने काम लगाय देवो। तो हरीश जी लुगाई री जातां ही ए अगली देख कियो, विचार करियो मिनख, कियो रे लुगाई री जात है, गढ़ में आपां लगाई दां, राणी साहब ने पूछ लेवां। ए जान कियो राणी साहब, तीन लुगायां आई है, जको कह म्हे गढ़ में काम करां। ए आपरे सेठाणी जी कियो रे आपां दो ने तो बणाई लां दासियां और एक आपणे गायां है और दुआरी करी एन बच्छिया मान लो अठी उठी बांध दे। ए हरीश जी, ए दोनां ने तो भाई आपरे बेटा री बहुवां ने तो बणाई ली दासियां। बणाई ली। एन बा पड़ोसणी जिकने आपरे बा गायां दुवे, एन बाने फुआरी काढन पोटा लेके। ए दासियां ने देखी सेठाणी कियो, ए आपणे बेटा री बहुवां री चालां लागे, एन बेटा री बहुवां ही छे। है। पण कोई बात नी, आपां आड़े आपणे खन्ने आयगी, दासियां बणियोड़ी आने कमी तो कीं है कोई नहीं। आपरी करणी आप जावे, कह नी बेटा री करणी बेटो जावे, ने बाप री करणी बाप जावे। तो हरीश जी, अड़नो ए दासियां केवे ने राणी आपरे सासू वाहिनी बणियोड़ी से राणी जिकनी सेवा करे। एन अबे वा बातां वे एक ब्राह्मणी आवे, जिको वा मोतियां रो थाल और सोना रो टको कहाणी सुणा धर्मराज री, ए लेन जाती रेवे। एक दिन वा मोटोड़ी बीनणी, छोटोड़ी दोनों ही बोली, अरे राणी साहब, यूं रे यूं म्हारे एक मान लो सासू जी हा। हाँ। जको मोतियां रो थाल देवता ने एक सोना रो टको दे देवता। जको म्हाने तो बा लारली याद आय गेवी। कियो बेटा, धर्मराज री बात सुणे, एन मोतियों थाल भरियोड़ो बामणी ने देवे, सोना रो टको देवे, बांरे घरे कोई बात री कमी रे कोई ने। देवे ज्यूं दुगुणो बधे। बधे। राणी ने वाने कियो, म्हारे सासू जी ओ रोजीना म्हारे देता, जणे म्हारे तो कोई बात री कमी ही कोई ने। एन बे गिया पछे मैं ही देख लो, अठे थारी आन दासियां बणन रे गेवी। अबे हरीश जी, ए यूं करे, एक दिन वे सेठां रे वा जकी लुगाई विचार करियो रे आण कनूं माथो हुळजावां, तेल लगवाड़ां। लगवाड़ो। और बाल उलझाई देन आपणे भाई माथो गूंथ देवे। अने दोनां ने बेटा री बहुवां ने कियो, ए बेटा आओ, जको म्हारे माथो उलझाई दो न म्हारे भाई, ओ ठीक है नी, तेल लगाई दो, ए म्हारे चोटी बणाई देवो। ए हरीश जी चोटी बणावे, दोनों ही बाल हुळजावे कांगियों। एन बिने हरीश जी के माथा रे महीने भगवान री कृपा, ई जको हरीश जी मांय वो होना रो बाल। होना रो बाल देखियो न के भाई बा एक बीनणी ही, जको हरीश जी आंख्यां मूं, हाँ, वो हावण भादवो ओसरे ज्यूं पाणी रा टपका पड़ना हरू होय गिया। कियो आपणे सासू जी हा, जिकां रे होना रो बाल हो। हो। एन ए देख लो, हागे टेवा पिए, हे भगवान, आपां गलती करी, जणे आपां में वो फोड़ो पड़ गियो। वो पाणी रो टिपको हरीश जी बिने माथे पड़ियो न बा कियो रे कांई है। एन बा आगे रोवे हरीश। रोवे। एन बा कियो, ए बेटा रो केने, एन म्हारा बाल उलझाओ न थां कांई है। कियो राणी साहब, रोवां कांई, एड़ा रा एड़ा बाल सोना रा म्हारे सासू जी रे हा। हाँ। जको म्हारा सासू जी रे बाल सुलझावती, जणे सोना रा बाल के तो थारे देखिया न के म्हारे सासू जी रे देख। देखिया। ए यूं करन मन में विचार करियो। अब बा सेठाणी कियो रे, आने तो पूरो ज्ञान है कोनी, एने तो दुख पायोड़ी है जको आने ठा तो पड़े कोई नी। आ कियो, देख बेटा, थां दोनों ही हो जकी थां दासियां हो। हो। अबे आज हूँ मारे थां दासियां नी रहणी, मारे हो थां बेटा री बहू। हो। ए थाने अजे पतो लागो कोई नी। ए दोनों ही बेटा री बहुवां री जी सासू रे पगां पड़ गिवी। कियो सासू, मारी गलती हैगी, माने माफ कर दे। कियो भाई, मैं माइत बाप हां, चार ही माइत बाप वे, तो भाई मैं थाने कोई कीं कियो कोई नी हो। अब थां गलती करी, गलती रो भाई थाने ही भगवान सबक दे दियो। तो आज पछे सासू जी, मैं थां केवो ज्यूं थारो करियां जाम। ए यूं करन कियो सासू जी, थां जीवो जड़े मोतियां रो थाल, एन सोना रो टको मैं दियां जाम। एन धर्मराज री बात थां ही सुणो, न मैं ही भाई ठेठ तक मैं ही सुणियां जाम। तो हरीश जी ए सेठां ने जान कियो, सेठां, ए दासियां है जकी, ए आपणे बेटा री बहुवां है। है। एन हमें बड़ी विपता पड़ी, आपां घरूं निकल गा जण। एन अबे केवे के भाई म्हां मोतियां रो थाल, सोना रो टको दियां जाम। जाम। एन आपां कांई कोई लंबी उम्र पावां, आपणे बेटा बेटी है, आपणा टाबरिया है, जिका ने राजा बणाए देवो। तो हरीश जी, बे बठे आपरे बेटा री बहुवां ने दोयां ने राख ली। एन धर्मराज री भाई बे बात सुणिया गिया, एन बे मोतियां रो थाल और सोना रो टको दिया ही गिया। तो हरीश जी, बे धर्मराज जी जको कहाणी सुणता सेठ जी ने राजा बणाया, जेड़ा भाई कोई भी धर्मराज री कहाणी सुणे बाणो ही भलो होजो। होजो। और कोई बात री भाई धर्मराज री कहाणी सुणे बाणे कोई बात री कमी रे कोई नी। एन बा पड़ोसणी जिकने हरीश जी, बिने आपरे कियो, ए थू मान लो भिड़ाई मारी बीनणियां ने, जण मारे घर री हालत होय गिवी है। तो भिड़ायोड़ो ही हरीश जी भाकर भाग जावे। तो जण हरीश जी आदमी है नी, कहनी सुणनी सब री न करनी मन री। मन री। तो दूसरा री बात सुणणा हूँ घर में कितो तो कांई मामलो हुयो, पण भाई बे सेठ सेठाणी नेम माथे रिया, धर्मराज री बात सुणिया गिया, जणे बाणे कोई बात री कमी री कोई नी। सात तरह रा सेठां रे सुख, एन बेटा ने भाई राजा बणाई दिया, एन मैं हरीश जी आपने आ धर्मराज री कहाणी सुणाई। सुणाई।